बुझब तो बियाह में दिल गाना कलाकार के घर ना होला, जहाँ जाला जहाँ पैर धर देला वही के हो जाला। हाँ जी हमारे तो घर थोड़ी बा, मतलब घर बक्सर है। अरे एरिया तो कुकुर के होला। हो कार्यक्रम की शुरुआत वैसे होके के चाहिए और आज दुल्हा साहब बच्चों बनी सामने तो वहाँ के सेहरा जरूर गाई, सेहरा जरूर होके के चाहिए। का चाचा मान ली अब हंसुआ के बियाह में खुरपी के गीत गई तो कुछ का जी एगो छोटा सा भाव महतारी महान जहान कहे आदरणीय देवेश बाबा, चंदन बाबा, सबके दिल से प्रणाम। बहुत दिन के बाद मुलाकात, याद का हमारा वो दिन बक्सर, ओहो हम छोटू छलिया जी, बहुत जमाना, ओहो प्रणाम। महतारी महान जहां महतारी बिना दुख के हरवैया। अरे क्या हो गया? सुर तुलसीदास कबीर रटे रट गईले कालिदास कन्हैया। बेजूरी तुम्हें प्रीत भरा चाचा, भोजपुरी में ना, अंग्रेजी में ना, हिंदी में ना, कौनो भाषा होके जब तक सुर लय ताल तीनों चीज ना मिली तब तक सुघर गवैया खड़ा ना हो जाए। सुर ताल मिलल कहे लोग गवैया, कहे तारा दरबार में बनी जा, आज तारा जरूरत बा तो खोज विशाल आव, खोज सब भैया आव, हर बेड़ा बजवई। हम जानत नहीं कि बारात के कार्यक्रम हो, सबके मजबूरी जानते नहीं, जरा सी पाने की चाहत में बहुत कुछ छूट जाता है। नदी का साथ देता हूँ समंदर रूठ जाता है, बट मोहब्बत लिखने और पढ़ने में आसान दिखती है साहब, मोहब्बत को निभाने में अच्छा का पसीना छूट जाता है। अरे बना रहा प्रयास, ये हम मंच पे जब तक मेहनत ना करो तब तक कुछ ना हो। मेहनत के रोजी रोटी खाए के चाहिए। एगो भक्त सीधा सीधा माई के दरबार में गेल, एगो मुखड़ा एगो अंतरा, ओकरा बाद एगो शहरा, ओकरा बाद तो होइबे करी जो होला। किने गिया लगोले बनी भक्ति जगोले रे बनी, मन में बा ललसा हर की कलसा सजौले कि विश्वास बाटे, विश्वास बाटे के बनाई हम हाथ ना उठावे के कहब, इसके सबके हाथ उठा के बा काजी मलिका बाबा गलती ना न, अच्छा लगी तो कहल थोड़ी जाला, वो अपने पास जाला कि विश्वास बाटे क्या बनाई अब भक्त बात की है माई, हम एजा बोलावत नहीं रहुओ सबके बुलावे के बा। अरे कि माई हो हम बोलावो तानिया माई हो बोलावो नहीं
हम जितना कम आवाज में गाइला चाहे बेसी आवाज में गाइला हमरा से दुगुना आवाज में यहाँ के गाइला आ कहत रहे कि शादी भइल होई कम हो गइल होई। ए व्यास जी अरे बियाह भइल बा त एनर्जी मिलत न बा। एनर्जी मिलेला के धक्का धक मिलता सबका का संभाल ले जा। देखी भोजपुरी में मुर्गी कपाल में चुरकी बाबा पुरान घर के घुरकी नहर कोड़े खातिर कुरपी बहुत जरूरी है बाबा। आए हाय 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 देखी भोजपुरी में मुर्गी के भाव हो ऐसे बाबा हर की बेटा के पुकार बाबा जोड़ी के लगाई सब सुख पाई पिताजी दर्शन दिखाई सब सुख पाई पिताजी दर्शन दिखाई दर्दा बहारे दिल में काहे ना तू आई पूरे माई दर्दा बहारे दिल में काहे ना तू आई पूरे माई काहे ना आराम से मिला के अपना अचरा के प्यार अपना अचरा के प्यार अपना अचरा के प्यार माई हो अच्छा लगा तो मीठा मीठा थपरी आप सबके एगो सहरा गाजी ओकर बाद दुगुना चलिए के बोला के डांस कर दिया।